ये देखिए ये भाई का विकलांग की बाड़े नी जोन इनकर बैसाखी बा एकदम जोड़ जोड़ के वेल्डिंग मरवा के बाड़े न आई जानल जाई भाई कहाँ के हुन इनकरा अभी ले बैसाखी काहे नहीं के मिलल। सरकार इतना योजना देता पंचायत स्तर से लेके सांसद विधायक लोग भी, लेकिन इनकरा लगे एगो बैसाखी नहीं के। विकलांग बाड़े घर कहाँ पड़ी मानछा और आगे मानछा घर पड़ी, नाम का पड़ी विकर्मा माझी। रउआ बैसाखी नहीं के मिलल हाँ गाड़ी ओड़ी ये जौन साइकिल बाइसिकिल विकलांग के कार्ड बार हुआ लगे हाँ बनल नहीं खे तो कैसे विकलांग माने का विकलांग में रहुआ कैसे का विकलांग बनी करे के देन के भगवान के देन बाबू विकलांग हो गइल बा कोई नया माने पोलियो मरले बा कि उहे चीज विकलांगता में देखावल जाला ना। विकलांग का चीज से माने दोनों पैर से बनी कि दोनों पैर से बनी। तो अभी ले रहुआ बैसाखी नहीं के मिलल आ विकलांग के रहुआ सर्टिफिकेट भी रहुआ लगे नहीं के तो मुखिया से कह के सर्टिफिकेट ना बनवाई बनवाई ले जात नहीं बनवाई हां हई वेल्डिंग मरवा के बैसाखी रहुआ चलावत तनी हां मुखिया जी से हम बात करी हाँ विकर्मा माझी राव नाम पड़ी ठीक बा। रउआ मुखिया जी से भेंट करी ठीक बा, हम बोल देता नहीं बैसाखी खाती ठीक बा। ठीक विधायक जी से सांसद जी से ना मिल रही साइकिल इतना पहुँच अरे महाराज बटाता साइकिल बाइसिकिल बटाता है ने बतिया केकरा लगे गई रहल का बोला खेसारी के यहाँ गर्म द्वार पर तो खेसारी के यहाँ गई रहल ना मिल काहे खेसारी को रहबे ना करे कहाँ चल गई। अच्छा तो पहले हां तू नई खन कहाँ दे गइल बारे हां गर्म द्वार पर से घूम के चलिए। देखी इनकर हई तन से छोड़ी हई बैसाखी बा इनकर देखी वेल्डिंग मार के ये बैसाखी पर चल तारे ई कबो ए पर गिर सकत तारे पैर से विकलांग बाड़े पोलियो इनकरा के मरले बा। लेकिन अभी ले इनकरा के सरकार ना बैसाखी देले बिया ना सांसद विधायक मुखिया जी के इनकरा लगे विकलांग के सर्टिफिकेट ही नहीं के कि केहू कोनो योजना के लाभ दिला सकी। मुखिया जी से जाके आज मिली मिलब हाँ हम ठीक बा।